अबे संजू, राजू, चलो बे, आज हमन ह तीनों झन मिल के बिजनेस करथन, बिजनेस। हाँ, अइसे बिजनेस करबो कि पइसा ही पइसा आ जाए हमर मन जगह। लेकिन बिजनेस शुरू करबो त कहाँ ले पइसा पाबो? अबे पइसा नइ हे, ओकरे पाय के तो बिजनेस करबो कहत हों। अरे पहली पइसा चाहिए, फिर बिजनेस। अबे ते ज्यादा मत सोच, तोर दिमाग गरम हो जाही। अबे हमन ह चलो गांव में चाय के दुकान खोलथन। अच्छा, चाय बनाए बर आथे? नहीं। अउ दुकान चलाए बर आथे? नहीं। त फेर काय आथे? मोला तो आदमी मन सन बइठ के गोठियाए बर भसलाथे। त चाय के दुकान नहीं, ते गप सप के दुकान खोल ले। मोर जगह एकर ले बड़े आइडिया हावे। का? हमन तीनों झन मिल के चलो मछरी झोले ल जाबो, तहन मछरी ल बेचबो। मोला तो मछरी झोले बर नी आय भाई। त मछरी झोले बर नी आय, त जा तेहा तरिया म डूब के मर जा। डिप्रेशन। सही बात हे। चलो अभी नींद लागत हे, अभी सूत जथन, तहन बिहनिया जाके झोले ल जाबो। त सही में कल से बिजनेस चालू। हाँ, अउ आज? नहीं भाई, आज आराम करथन। त काली? कल भी तैयारी। अरे, इसने मछरी झोले वाला बिजनेस कभो बंद नहीं होय। त बिजनेस कब करबो? नंदिया, नरवा, ढोड़गा में जा जा के ना मछरी धरते रहो। हाँ भाई, ये मछरी झोले वाला बिजनेस कभो बंद नहीं होय। भले चिखला में सनाए रबो, फेर मछरी तो बेचबो, पइसा तो पाबो। अरे भाई, अइसे बिजनेस वाला तो कभी बंदेच नहीं होय। त संगवारी हो, वीडियो लाइक, शेयर अउ सब्सक्राइब करो, अच्छा लगिस होही। खत्म। बाय बाय, टाटा, गुड बाय, गया।